हम संतोष कुमार। आज हमने के आयल बने जा जगदीशपुर बाबू वीर कुंवर सिंह के धरती पे। बाबू वीर कुंवर सिंह के पूरा बिहार ना पूरा देश जानता। यहाँ के पूरा देश में फैलल बनी ये ऐसे कि 80 वर्ष के उम्र में अंग्रेजन से लोहा लेनी, आज़ादी खातिर के अपन अहम भूमिका देनी। उनके याद में एजा स्मारक भी बनल बा। बहुत बड़ एजा बापू वीर कुंवर सिंह के हाथा हो। हमनी के आयरन है जाए हिजे तो चलिए नहीं है देखे खातिर कि हाँ भाई तनी बाबू वीर कुंवर सिंह के धरती के तनी दर्शन कर ली जा। आई रवा सबके देखाव तनी कि एजा का अव्यवस्था बा। रवा सब देख सको तनी कि हर एक जगह सही कूड़ा कचरा फैलल बा। कुछ के एजा मरम्मत नहीं खे जान जेब जे है चौतरा उतरा सब बनल बा, फूट फाट गइल बा। केहू के ए पे ध्यान नहीं खे। देखी होने आगे देख सको तनी पोखरा भी बा जौना में एक बूंद पानी तक नहीं खे। सही फूटल फूटल दीवार बा हर एक जगह, कोनो प्रकार के व्यवस्था नहीं खे। माने कहीं कि एजा कोनो रख रखाव के केहू के जिम्मेवारी नहीं खे। आदमी आवत तरन जा तरन लेकिन कुछ हुए जाके व्यवस्था नहीं है। देख सकत नहीं रहुआ। देखी है सामने बाबू वीर कुंवर सिंह के स्मृति बा। आई रवा सब एजे के बनी के तो ना आ रहा कहीं जा, लेकिन पूछी जौन पूछे के बा। बाबू वीर कुंवर सिंह के बारे में कुछ जानकारी बा रहुआ? जानकारी बा, बताइए। एजा बाबू वीर कुंवर सिंह के अपन जिला ही ना राज्य ही ना पूरा देश जानता। इनका नाम पे बताइए जगदीशपुर के का विकास भइल बा? विकास होते बा, धीरे धीरे सब चीज़ के विकास होता। डेवलप है, पेड़ पौधा सब चीज़ लगावल गइल बा, पार्क बनावल बा। अच्छा होने आगा देखनी एजा के असली टूटल फूटल दीवार बा, बैरिकेटिंग भी टूटल बा सगरे के। एजा पोखरा बा जे छोटा मोटा पानियों तक नहीं खे। तो ये हम सांसद ना नहीं के बता दें ना माने अव्यवस्था बा। ये तो सरकार बताइए जाके। विधायक सांसद जे भी बा, के बा विधायक वही एजा के विधायक लोहिया जी बानी। कोना पार्टी से बनी? आरजेडी से। देखिए एजा अंदर हमने के आइल बनी जा। एजा टिकट काउंटर बा। एजा टिकट लेवे खातिर ले बनी नु? हाँ जी। का एजा के व्यवस्था रहुआ कैसन लागता? व्यवस्था तो बहुत अच्छा। हम तो यही धरती पर रहे वाला है, लेकिन फिर भी जब भी आइला छुट्टी तब घूमे आइला एक बार। अच्छा एजे घर पर ही रहो? हमारे ये घर है। बाबू वीर कुंवर सिंह के नाम पे एह जगदीशपुर के विकास भइल बा कि ना? बहुत बढ़िया भइल बा। वीर कुंवर सिंह के पूरा राज्य ना पूरा देश जानता। श्री भगवान सिंह के नेतृत्व में बहुत अच्छा विकास भइल बा। पहले हमने के जब बच्चा रही जाते हैं सुअर घूमत रही, लेकिन आज के डेट में हमने के आवत नहीं शौक से घूमे खातिर। वहूँ देखत तनी कि मारी कूड़ा कचरा सही फैलल बा पूरा पार्क में। एकरा पे का कहो? सफाई तो होखे के चाहिए। जैसे कि वीर कुंवर सिंह के नाम से हमने के पूरा जगदीशपुर क्षेत्र जाना जाला। अच्छा रहुए टिकट काट तनी बताइए एगो टिकट के कै रुपये दाम बा? एडल्ट के लिए है 10 रुपया, चाइल्ड के लिए है 5 रुपया। अच्छा एजा के व्यवस्था के देखेला देख रेख केकरा अंदर बा? हाँ थी क्या कहते हैं, एक मैडम है वो उसको क्या कहते हैं, क्यूरेटर केयर टेकर। एक केयर टेकर है, उनके ही अधीन है इसका देख रेख। रो सब एजे के बनी? ये बताई ये सरकारी व्यवस्था बा सब तब वहूँ एजा टिकट लागत। आखिर गलत बा कि सही बा? सही बा। सही बा। कौन तरीका से सही बा बोली? कारण यहाँ टिकट कटता है, इसके बाद टिकट चेक होता है, पब्लिक आता है जाता है, यहाँ का रहन सहन सब कुछ ठीक ठाक है, विधि व्यवस्था सब कुछ ठीक है। आखिर पूरा सरकारी व्यवस्था बा, पूरा सरकारी व्यवस्था बा, फिर भी टिकट काहे लागत? यहाँ जो मेंटेनेंस हो रहा है, जो हम लोगों को आदेश होता है उस
बताई इतना देखनी है जब बैरिकेड उरिकेड सब टूटल बा, फर्श उर्स सब असही टूटल फाटल बा, कचरा फैलल बा हर एक जगह, ओकर ख्याल नहीं जा रखत। नहीं हर हमेशा ख्याल होता है, लेकिन हम लोगों से जो बड़े पदाधिकारी है इन लोगों को हम लोग सूचना जानकारी देते हैं, तो अब तो विधि व्यवस्था आगे वाला पदाधिकारी करेंगे। सूचना दिलों के बाद काम नहीं खे होखते जा, जिम्मेवार के बा। ना वो ये जिम्मेवारी जो वैसे हम लोगों का जो पदाधिकारी हैं अध्यक्ष महोदय हैं, संग्रहालय अध्यक्ष महोदय, इनका जवाबदेही है। हम लोगों को जो आदेश होता है इसका पालन करते हैं। के बनी राउर परिचय? हमार नाम कन्हैया कुमार पड़ी। एजा एजे रहे नहीं कि गांव है एजा राउर? हमारे हिजे गाँव में है। एजे गांव है। बताई बापू वीर कुंवर सिंह के नाम पे जगदीशपुर के विकास भइल बा कि ना? अब तो अपना से घूम के देखे वाला चीज बटुए विकास भइल बा कि का भइल बा। बापू वीर कुंवर सिंह के ही हाथा हो, यही जे हमनी के देखत नहीं जाके सब टूटल फाटल सब पड़ल बा, और पोखरा बनावल बा, ओकरा में एक बूंद पानी तक नहीं खे। तो ये तो नगर निगम बता सकता है, SDM साहब बता सकता है, हमनी के तो एजा के बानी गांव के, तो शिकायत तरह सब के ना रहेला कि एजा हर एक तरह के व्यवस्था होके के चाहिए। हमनी के ना जा पावे नहीं जा, हमनी के ना जा पाए नहीं। बहरिया तो टूटल फाटल सब पार्क बनल बा, लेकिन अंदरवा खूब बढ़िया जैन जेब जे देख सकतनी बापू वीर कुंवर सिंह के मूर्ति भी बनल बा एजा। आई रउआ के पूरा देखाइब जा हर एक जगह के एजा के व्यवस्था। तलवार हो,